राजेश सहनी। लइका या बुढ़ावा लागे चढ़े गइल बा छौड़ी तो दयाम सोनियाम कैसे बढ़ गइल बा छौड़ी तो दयाम सोनियाम कैसे बढ़ गइल बा उठावा से साटली मन कर सुनायब काटली उठावा से साटली मन कर सुनायब काटली जहादा परेशानी बात बहन बाटली जहादा परेशानी बात बहन बाटली छौड़ी तो दयाम सोनियाम कैसे बढ़ गइल बा छौड़ी तो दयाम सोनियाम कैसे बढ़ गइल बा छौड़ी तो दयाम कैसे बढ़ गइल बा कैटा दिन तो जरिया धीरात के कटल बल्ला के दांत से कैटा दिन तो जरिया धीरात के कटल बल्ला के दांत से लागे पर कइले बाडू लजलाम के सके लागे पर कइले बाडू लजलाम के सके छौड़ी तो दयाम सोनियाम कैसे बढ़ गइल बा छौड़ी तो दयाम सोनियाम कैसे बढ़ गइल बा। साजन रिकॉर्डिंग स्टूडियो छावड़ा दाना।